बाबा क्यों खांसता है रे? मेरे बकरी में से 2 घोट मार ले, तेरा खांसी ठीक हो जाए। बार बार यही खांसता रहता है। जा रे बाबा। अरे बाबा 2 घोट मारने से मेरा खांसी चला जाएगा क्या? अरे बाबा क्या बोलता है रे तू? तेरे खांसी नहीं जाएगा। मेरा बाप का बाप चला गया, मेरा बाप का परपट्टी चला गया, तेरा 2 घोट में बापती नहीं जाएगा। अरे जा रे, मार रे। चल ठीक है अभी मार के चेक कर रहा हूँ। अरे ससुरा तोनी के काम धंधा नहीं करे, खास्ते खास्ते मार दी बसन। आई बकरी के पाठी के देखबा सन किनारे तोनी के मारते मारते हम हुआ दे। भाई एगो बुढ़ऊ बावन परेशान को एकदम टटराक एकदम हाथ माथा खराब कर ले बड़न। रख ले बन 10 गो बकरा बकरी कहतन घाट गोड़ लाना गोड़। इन खन देखत की जवानी असई पड़ल बा। अभी बियाह देखी लईकी देखी कि ना देखी, घाट खाली कहतन काम धंधा कर। बापुआ गाड़ी बास की लेता हाउ भईवा साला बात बकरी के लेड़ी होत ना लगल भाई को साफ नहीं करत। कहां बारू तो गाड़ी में बास करता नहीं हम करे कबे से बियाह बुगैल पड़े। अभी हमार बड़ बानी हमार बियाह है ना भैया, तोर बियाह भैया हो जाई। कम जगह बकरी के लेड़ी सब कर साला खाली हमारे के खाली काम कर रहा है सन। बियाह सब खराब कर साला कोई के देख के का होई बापुए को मारो खींच बरता देख ना जल्दी सब कर। साला एक तो दिमाग खराब कर दे रखले मौसन कोई नहीं बापो बा दिमाग को अगले के लिए बा भईवा कम से कम बुझा के छोड़त है ना कि शादी कर दी कितना होई सब करे कि ना परीते। साला मेरा आदमी तल से करीत अब ना हम जाती अब बाहर हम ना राम घर अब दिमाग खराब होइल बा। एगो न लइका बा कि पूरा है काम कर देलस, एगो लइका बा त पत्ते नहीं खे, एगो लइका बा त हुरंची बन गइल बा। ऐसन मार मारम न दोनों के त छठी के दूध ही याद हो जी। साला एगो बकरी के लेना लेरी सब साफ कर देलस। लाट रखिले बड़ो हई देखत रे काल्हे से ही बकरी के लेना लेरी साफ करता, तू टर करत रे हिरंची बन गइल बा। हौ लहसुन जेतना जल्दी साफ करे के बा तोरा जिम्मे बा। अरे काक बक कइले बड़ा एगो होखला सन, एगो हीरो होला सन, एगो जीरो होला सन। तू पढ़े के लिखे के तेरे वैसे तू बकरी के लेड़ी ना साफ करी। ज्यादा बक नत कर, जनला काल्हे से खाना बंद हो जी। हौ लहसुन साफ कर। लाड़ बक कइले बन जात सब लहसुन ये कबार दे। अरे वो झाट फक लहसुन ही खरे पहले चसराइल बड़न। लहसुन बढ़िया ले सोही है न तो तोर गाड़ी में चर्बी सब निकल जाई। धानो काटे के बाद अभी ले जितना जल्दी साफ कर। धान ला काटता नहीं हो सब लहसुन कबार देता। हम लाड़ एक तो अपने घाम लगता है। एगो टोरो लहसुन के सोए के कबारे कहत ढेर खीस बरियन काले बाहर भाग जाइबे। साला काम तो हम एक दिन में फरिया न हमार लइका बा रोड पर गोइठा कबार के ले आ देलस। बीए पास न ह बबुआ तनी बकरी के पानी पिया दिए। ई लइका एको नहीं खसन काम करत। हाँ बाबूजी अभी हम पानी पिया होता नहीं ई साला काम कर वाला हम सन। साला बकरी पानी पियाला बिना चिल्लाता ऐसा इन्हीं के तनिको बुझाता कि पानी पियाई है। जब उजे ले ला पिया साला काम ना धांधा करे के बाबू का ना पियो बिस्तर मत पियो। आपका तारा के मुझे पियाई ला हो पिया मर दे हो खत्म ऐसा पिया तैसन हो। छोड़ दे ढेर खा ले पी ले दई छोड़ देता ही। हां छोड़ दे नहीं किसान पियत नहीं किसान पिए तो छोड़ दे। का हो सपना? अरे सपने में आईबू आओ न हेनियो तनी खहर में भेट मुलाकात बहुत दिन कैला हो गइल बा। लेवा कगो मत फाट गइल का करबू तू? ओई देखो नी पुतरा के हो हई एगो मोबाइल नहीं खी दे देले। ई त रोज सपना को हत्ता को गो लेवा फाड़ देलस। हई देखो हो नी पुतरा के फोन रख तोर माई के लाई खियाओ। हां बाबू सुन ले बाबन। अरे तोर माई के माथ बहनो जल्दी फोन रख हम धरा दिल बनी। अहो बाबूजी बड़े हो गए बड़े भइल बा। खाई जा का तुर के सब तुर दी। तोरे एगो मुंह बा सब हनी के जुट जाए दे तब साथे मिल के ना खइबसन। एके बे खा दीजे तू ही तोरा के ना दिए अकेले सब हनी के आ जाए दे।
ना हम खइबे करम ना खइबे तो पूरा जड़ी से काट के फेंक दे। अरे हम बड़ा जीव जान से लगैले बानी लइका लेखन जले भाई तू अभी काट जो अभी लइका के सबनी का टूट जाए दे। तो सब कर लसन काम सबसे ज्यादा हम ने काम करी ना तो हम ने खाई पहले खाई है सबसे ज्यादा काम कर तो उनके टूटे दे तब खाई जाई। हां तबे खाई जाई। ठीक है कहता पपवा हो अभी छोटी छोटी भाई भी लोग सबके जूता ही दो तबे साथ में खाए में और मजा आई। बाबूजी हम देख ली। हां देख ले बेटा देख ले तुम मोजर धइले बाकी ना। हां देख ले बेटा कैसे धरला इहो देख ले पियाज। अरे मर्दी कहि कि लो टोकल बा लाम लाम हई कहां से फरल बा बाबूजी। ई विदेशी हां विदेशी ह ई विदेशी है बाबूजी। हां विदेश गई रहा विदेश ले लाइल बानी। हमने छोटला देश में तू चल गया विदेश में। हां अरे हमारे बाबूजी कितना बढ़िया बाड़न हो। अब बाबूजी वो कर रोपले बाबा रोपले बानी। ई कैसे रोपल जाला। ई कैसे एकरा के गुली कई जाला पाढ़ा कई जाला तब एकरा के घूरा में गाड़ल जाला फेन कदारल जाला तब रोपल जाला। गुली डंडा खेला जाला ऊ है। अरे बुरबा तू बुरबा के का हवे रे। अरे मारे की तोरा लार एगो पढ़ावल लिखावल बेकार हो गई। तोरा एगो गुली नहीं के बुझात कैसे होला। एकरा के काटल जाला गुलियावल जाला एकरा के घूरा में गाड़ल जाला इथी राख पाथ देख के तब ओकरा के जामला खुआला तब जाके ओकरा के बिहन रोपल जाला तब जाके लागला ऊ जानले। ठीक बा बाबूजी हमर बुझा गइल अब हम जान गइल कि कैसे रोपाला। ओ बेटा पास हो गइल। हां बाबूजी पासे बाई एकदम तंज रह पर साले रोपी है। चलो आम तो देखिए लेनी ऊख देखिए लेनी ई सलावा के होई कौन फरता हो लसरा के। चलो देखल जाओ तब भिरिया होई का बाबूजी ये बताई भाई एके में होई से होई से तोरा बुझात नहीं के चिन्नी माले का हो। खाली गोली आइल बा। अरे चिन्नी माले का हो नहीं के चिन्हात तू ह करैली करैली। हां लाम फरला इहे सब कोई में जाला। हां आ तो अबे ना हमर नहीं के बुझात हो ना देख लेनी मले सब कोई तरकारी बनावाला वो करे एकर रे बहुत तीता लागला अपन छाव ना को छोड़ला। ई हाँ। इब्राहिम से मांग कइल बा। हां पूरा ही से मांग के आइल बा तब का नीचे ले मांग के आइल बा। अरे हम सनी की नीचे ही से मांगल मगर नीचे ही से मांगल बा तबे ना ऊपर में गइल बा। पता नीचे रोपले भाई तबे ना ऊपर गइल बा तो खाऊ लौकत। इहो बात ठीक है ठीक बात। साला बापा तो काम तो करावते बा जिंदगी में करावते रही। इ निके देखत कि माहौल आइल बा छठ के छठ उठ होई कि ना होई तनी पूछे द। सोहले बारसन कैसे ना तनी हमहुआ हाथ होत फेर दे तनी न त ई तो सोहला ही नहीं खसन ठीक ई तो कबार दी हसन। बाबूजी हां अरे काम तो जिंदगी में होते रही। हां आ छठ उठ ना होई सब गांव घर छठ करता तो देखल जाओ कैसे दियाओ क दिया। हां क दियाओ एमे देरी न करे के समय बीतल जाता अब लगले क दियाओ। हां उ खूब फरते बा। हां सब बा औ बाड़सन दू को मोझौसा पुझौसा के ओइसन भाई बाड़सन के एकदम नाको नाक पकड़ एकदम खराब बारसन उन्हीं के भेजे के पड़ी सामान उमा लावे तबे ना। हां उन्हीं के विदा कइल जाओ। का करत रहसन देखला हव ना हम ना देखलिए तू देखला हवे बेटा। ना उन्हीं के देखे के पड़ी ना। हां उन्हीं के देखे के पड़ी। हां तनी छठ उठ होता तनी कहे। हां कह मनी सलाह लो हां जल्दी ए जे बैठो हम आवत पूछ के त पैसा से दियो बा ना। हां हां बा पैसा उसा दियाई ठीक जा। बा तारा कम कहां गोइल बड़ा समझ में नहीं आवत। अरे लाग कोइले बसन लियो से खेलसन बापवा त काम करा तो मुआइए देही खेल हां ठीक ये है खेल खेल खेल। एगो बा साला एगो भाई साला हमनी साथ रहबे ना करला बोला कि अगर पटदार के लइका हो वैसे रहला। ऐसे ना कह जाला तला अपने भाई ना रे तो देखो ना एगो साथे रहला साथे कबो क्या देश ऊ हीरो ह। हीरो हो हां ठीक है बा। वो हीरो ना हो वो आवता तो कहीं ना काम में लगवा दी काम करसन वो बपो से 20 है। अरे 20 ना 420
420 ना 30 है। 30 का हो। असं ही आवत देखे हुर देता कहता कि ए चल सन काम कर अपन ना करे आइए बस गाड़ी मंगरी कह दे कह दे। ए हटाओ से निर्चय खेला से नाइट देखल जाई। ओकरे गाड़ी पटक के मारन हां साला कहाँ बाड़ा सन ए, साला दिन भर 10 छिपा खा के ऐजा खाली लीडो छक्का खेले से काम चल जाई। तो का करे के? तू खाली काम बतावल से बाप कहला हमन कि छठ होता छठ करे के बाद हाथ उठना छिलाई। छिला तो नया नया कपड़ा किन ना हाँ नया नया कपड़ा की नहीं भैया हमरा के एगो घोड़वा वाला पड़ाका खरीदिए। आपकी वो उप सब चिप जाई है बाटे के व्यापार शादी हो। बाटे बा हाँ अब के ना चबल जाई। हाँ तो तूनी के जाके घाट छिल लो सर हम जाता नहीं सामान ले आवे। ठीक बा जाती पड़ाका वाला ही ना हाँ फाका वाला हम छुरछुरियो ले आई। भाई बे चना आके का रे तू हमनी काम कइल जावा तू जीवा बाजार करे हमनी के ना बाजार कइल जाई। अब तो तू लेके जा सन। हां हमनी के चल जाई। चले के खोजे के बापा कहां बा? अरे बापा रही कहां खेत में रही ना तो बकर लेके रही और रहे को कहां बा। बस सही कहता रे ये तो एगो हमार बकरी लक्षणवत बिया अहू में दू गो देले खसी। का हो बाबूजी हाँ अरे बकरिए खसी में रहब कि बाजार उजार छट के होई होई तो पैसा उसवा देबे तबे ना होई। जाई तो द दो हमनी के जात जा बाजार में हाँ तो चलो सन दियाता तोहरो के लायक में कुछ ठोक ठाक करे के हमारा के का लेबो माने कुछ चाहिए एगो गंजी एगो कच्छा एगो पैंट हो जाई। अच्छी छुरी लेवे के बा हाँ सब आ जाई। अब मोने एगो मिर्चैया हाँ सब आ दी वही में और यो कहता कि हम इथी ले में घोड़ा वाला पड़ाका घोड़वा घोड़वा वाला घोड़वाला कैसन होला रे? तो ना देखला कहीं ठाक के होइसे पलट के रहला। ऐठा के पलट के हाँ तो उहो आ जाई। वो आ जाई हाँ, आ जाई। अगर छोटा की कहतिया कि हमरा के अंडर भी ले ली हां हाँ तो एकरो आ जाई। अरे अंडर बियर का ओकर लियाई रे उसेन का हगु रे? हां बाबूजी सियान हो गइल हां द पैसा लेके आवल जाओ तो ले पैसा जो लेके आओ। आ का लिया ये अरे उ सब दे दी दुकानदार। बताइबा तब ना अरे जइबे तो सब पूजा पाठ कर दे दी। बिल बना दी हेता ना बिल काहे के बना दी? पैसा बची तो ले लिए ना तो ओकर अंडर बियर नकली है। तने में हो जाई एकदम इतना में हो जी इतना तो ढेर बारे। अरे बची तो लिया या ना लिया चल का लिया ये बताइबा। अरे सब मिल जी बाजार पर दी बसन तो नरियर ले लिया सन घी ले लिया सन अगरबत्ती ले लिया सन सब दे दी दुकानदार जितना मंगबा सन उतना फल फलहरी सब दे दी। बाजी हाँ कनी कम जाता नहीं घाट छिल लेवे। हाँ जो बेटा छिल दी है यानी के विदा करतनी बाजारे। हाँ भेज दियो पैसा कमे दी नहीं बहुत खर्चा करलो सन। हाँ तो ठीक बा कमे बड़ी दी आई। देती हो कंजूस चुप रहो सन हम जाती घाट छिले भेज देनी के। हाँ जो जासन उ घाट छिले गइल जासन तोहनी के बाजार करे तोहनी के पिछुआई रहल सन हम जातनी घर सफाई करे। ठीक बा हम के जाते हैं बाजार करे। हाँ जासन ठीक बा बाबूजी झोरवा ना लेबो तो काची में लेके आउल जाई। अरे छूट गइल बा तो घरे में से ले तोहनी के तनिको ध्यान रहल रे छूट जाला तो जासन घर पर ले सन जासन भइयो ले बाबूजी उहे रे बचवा उहे धोधा के रखले बन ले जासन। ये ले तनी और बाबा हमर कंजूस के एकदम खदर का बा। ए देखत तब 3 गो में 2 गो एगो झोरा में 3 गो टांगरा रहला कि 4 गो रहला। ए बाबा ई लोग खाए वाला का बुझा तक छेना में ना हो चोराइयो करता खाली बड़का लइकवा के खियावता अतो गेले सुलग तो भाई मीट खाई जाई बाप के छोड़ा गोली मारो ने बहुत सारा गोल बा तो अभी तक खाई लगा रे झोरे का बन गई रे के जानता अपनी को नहीं पता। ओह नो बापवा टंगले रही छे ना सब दिन मीट खाई जाई। हाँ, चल, बाप चल। छोड़ दिया ओनिए खाई ओनिए खाई बजाई आखिर पैसा उतना देले नहीं खान खाई की कछ में चलो चल